नमस्ते प्रणाम। हमारे सबके छोटे भाई बहनी तो कैसे बजे रहो सब। उम्मीद करता नहीं कि भाई सबके बढ़िया होगी और मस्त होगी। तो अपना लाइफ में बढ़िया रहे चाहिए हरदम भाई। तो चल जा आज के वीडियो में स्वागत बा। और जो भाई चैनल पर नया हुई सब्सक्राइब कर ली ताकि जो वीडियो बनाई तो यहाँ के पास वीडियो हमारे पहुंच जाए। तो आज इतना मतलब खुश बानी। हाँ विनोद बहुत खुश बानी आज। हाँ सही में खुश बानी कहीं कि अपना सरकार के गाना आ गया यूट्यूब पर। हाँ सही में आ गया गाना यूट्यूब पर। बहुत गाना अच्छा बा। हाँ सुन ले गाना बहुत मतलब इतना इतना सुपर हिट गाना बा कि शायद हम ये गाना पहला बार सुनते हैं। ठीक बा 2024 के पहला गाना हो मतलब इतना बेहतरीन गाना बा। हाँ बहुत अच्छा गाना बा मतलब पता नहीं कौन नहीं। हाँ वही गाना हो ठीक बा। देख लिया कौन गाना आ गलो भाई हमार की मतलब इतना अच्छा गाना बा। पातर तिरिया कहीं से पिया बात के चहरी तर बा गाना सुन रही जा ठीक बा। लेकिन पातर तिरिया कुछ हमारा समझ में नहीं आवा ठीक बा। गाना मतलब ऐसा आई त का होई पातरे पारे हाँ गाना बहुत अच्छा बा ठीक बा। पातर तिरिया मतलब देख रहा जाए पोस्टर गाना आ गया फिलहाल में यूट्यूब पर। तो जाई जाओ देर को बात के बा तो जाई जा सर्च मार जाए यूट्यूब पर भैया के एकदम धड़ाक धड़ाक गाना एकदम। हाँ कमेंट जल्दी जल्दी कमेंट करो ठीक है कि अपने सरकार के गाना ट्रेंडिंग में चल जाए ठीक है भाई। हमारा एकदम गाना ट्रेनिंग में जाए के चाहिए। वादा करी जा जल्दी कि गाना ट्रेनिंग में जाए के चाहिए। बाकी जो गाना आई बा तो ट्रेनिंग चलते बा अपने सरकार के कि बहुत मतलब अच्छा अच्छा गाना आई बा बहुत अच्छा अच्छा गाना ठीक बा। लेकिन अपने सरकार के ये गाना बहुत अच्छा बा। हाँ 2024 के बहुत अच्छा गाना बा मतलब ये गाना ट्रेनिंग में जाए के चाहिए। हम भौजी लेंगे लेंगे टेंगेंगे मतलब गाना बहुत अच्छा बा भाई बोला बहुत अच्छा बा हम सुन ले बनी कलुआ के चलते बहुत वायरल होता गाना बोला ठीक बा। बाकी गाना ये वाला बहुत अच्छा बा गाना सुनी जा प्यार से दी जा अपने सरकार के रोज गाना लेके आवत रहो सब के बीचा में ठीक बा। पातर तिरिया तो कही सन पियावा के चोरी तरबा तो वही पागला पातर तिरिया। हाँ बहुत गाना अच्छा बा फिलहाल में आ गई बा यूट्यूब पर। तो जय भाई भी नहीं सुन ले तो जाए जा सुनी जा प्यार से दी जा और चैनल के एकदम सपोर्ट कर जाए कि रोज वीडियो बना के लेके आवत रही और अपने सरकार के बारे में बतावत रही कि कब गाना होता है कब बवाल होता है कब क्या होता है ठीक बा। बाकी ये बतावे खातिर आई रही अब ज़्यादा लेट ना करब वीडियो ज़्यादा लंबा ना करब ठीक बा। चलता नहीं बाकी मिला फिर अगला वीडियो में। बाकी गाना बहुत अच्छा बा ये वाला हम बता देनी गाना शायद हम हाँ 20 या 30 बार गाना सुन चुकल बानी यूट्यूब पर ठीक बा। और कमेंट शायद हमारा लगता कि 50 पार हो गया कमेंट इतना हम कर दिल बानी हमें गाना अपन ट्रेनिंग में जाए के चाहिए सरकार के ठीक बा। हाँ गाना बहुत अच्छा बा बेहतरीन बा गाना। तब सपोर्ट करी जा अपना सरकार के रोज गाना लेके आवत रहो सब के बीचा में और ट्रेंडिंग में गाना जाए के चाहिए ठीक बा। गाना जब ट्रेंडिंग में ना जाई तो गाना ले कौन फायदा ना तो जान लेखा फैन होगला का फायदा कि अपन सरकार गाना ट्रेंडिंग में जात नहीं खे। तो बाकी ये बताओ खातिर रही भाई हमार बाकी चलता नहीं मिला फिर अगला वीडियो में और लेकिन कुछ अलग गाना में चलता नहीं भाई सपोर्ट कर जाए चैनल के और भैया के सपोर्ट कर जाए एकदम खेसारी परिवार एक तरफा मोहब्बत कर जाए चैनल के कि रोज वीडियो बना के लेके आवत रही। तो चलता नहीं भाई मिला फिर अगला वीडियो में पाला नमस्ते।